अजब इंडस्ट्रीज के गजब कहानी बा भैया, गजब स्टार बा लोग। एक जना गावत रहन जो गाड़ी लफड़ा के हिया मुर्गिया छपरा के हिया, आ दूसर का गावत रहन कि जो गाड़ी जाड़ा के हिया मुर्गिया आरा के हिया। धन्य बाड़ लोग। अपना माइये के काहे ना गाले ला लोग कि तोर माई आरा के हिया, तू गा देता तोर माई छपरा के हिया। ई गाँव में शर्म लगता, बुझात नहीं खे कि का कहत लोग गाना के माध्यम से। बाकी आप लोग हमारा चैनल पर नया बनी जाता बड़का बिहारी चैनल के सब्सक्राइब करके हमारा साथे जुड़ जाइए से कि भोजपुरी के बात भोजपुरी के बेटा भोजपुरी में करेला। अगर ये वीडियो के आप फेसबुक पेज पर देखा तनी तो प्यूज पेज के फॉलो कर ले जा। आप लोग दोनों आदमी के गाना तो सुनिए ले लो खब जा, ऐसे कि जाके दर्शक के तो बस सुने के चाहिए, कुछ हुआ आवे सुने के बाटे, कोनो फर्क नहीं के पड़े। क्या आइजा के स्टार हो गए बने सब पैसा के भूखड़। आ चैनल के तो बातें मत करी, चैनल तो कुछ उठा के डाल दिया सन, कुछ गवा दिया सन। अब दोनों के म्यूजिक सेम बा, दोनों के बोल सेम बाटे। पहले म्यूजिक का बोल के तो छोड़िए दी, ये तो ना जाने कहिया से चलत आ रहा बा। तो छोटे छोटे स्टार के क्यों ना उठा के गाना गा दिया सो। बबुआ के खुश करके जैबू ना वो गरीब पवन सिंह और खेसारी लाल के उहे भइल। पवन सिंह के गाना आवे वाला रहता, खेसारी लाल के गाना आ गई सेम सेम पंच। और एहू में भी सेम पंच बाटे। एगो खाली कह दिले बा आरा के हिया, एगो कहता छापरा के हिया। अभी दोनों का कहल चाहता लोग आप लोग के समझ में आ गई हुई, सुन के बड़ी बुरा लागल हा। ऐसा ऐसा गाना के ना रिपोर्ट मारल जाई तो आरा पर बाड़ा सौ, काल ब्लॉक पे आ जिया सौ, अभी तो जिला पर बाड़ा सौ, फिर गांव पे आ जिया सौ, फिर माई बहन बेटी पे आ जिया सौ, में कोनो डाउट नहीं है। तो ऐसा ऐसा गाना के आप लोग सुनम जा तो ये कुल होई। स्टार केकरा के कहाला, जब आदमी के कोनो फील्ड में कोनो लाइन में शुरुआती दौर होला तो स्टार के कदम पर चलेला। जो उनमें के सीनियर लोग बा जो बढ़िया बढ़िया काम कैले रहा ओकरा कदम पे चलेला, ओकरा राह बनावल रास्ता पर चलेला, या कुछ नया ऐसा करे के कोशिश करेला जो से हम हाईलाइट हो जाए। लेकिन जब खुद इतना बड़ा स्टारडम मिल जाए ओकरा बावजूद भी नीच किस्म के काम, छोट बुद्धि वाला काम अगर इंसान करे तो ओकरा के स्टार कही। दो चार गो चमचा पाल के स्टार कहवा लेला से कि वो स्टार ना हो जाए, बहुत बुरा लागल बा। आप लोग के बुरा ना लागल होई तो अलग बात बाटे। फैन है तो फैन के मतलब ही ना हो कि स्टार कुछ करे तो ओकरा के आँख बंद करके सपोर्ट कल जाओ। मर्दे इतना बड़ा स्टारडम बा खेसारी भैया के पास, उनका कुछ नया काम करे के चाहे, कुछ ऐसा काम करे के चाहे जो ना के लोग उदाहरण देस कि देखो भोजपुरी के इतना बड़ा स्टार हई काम कैलन, कि बहुत बढ़िया काम बाटे। ई तो जिला पे आ गिल, कल जवार पे आ जीब, कल माई पे आ जीब, कल बहिन पे आ जीब। कोनो बड़ बात नहीं है तोनी लोग खतीरा। मतलब पैसा के इतना भूख ना होके चाहिए। आ सारे गाँव में हम भोजपुरी बद्रीनाथ, शर्म नहीं के लागत। इतना बड़ा चैनल हो गया, इतना लोग तरह भोजपुरी के सब्सक्राइब करके रख ले बा, और ऐसा के गाना गवा के और खूब मार एकदम चमचागिरी कैले बड़ और प्रचार कैले बड़। ये नहीं बुझात कि मुर्गिया आरा के हिया। साला छापारा में 1000 मुर्गी फार्म खोजवा दे, 10,000 मुर्गी फार्म। आरा नाम ले जरूरी बा। आई प्रमोद प्रेमी आरा में 10,000 मुर्गी फार्म हुई, 50,000 मुर्गी फार्म हुई। तो मुर्गी तू केकरा कहत नहीं बुझात, तो लोग केकरा के मुर्गी कहत लोग। अब ये रह गई बा। अब बिहार में लड़ैया लोग, पहले जाति में लड़ैला लोग, अब बिहार में लड़ैया लोग के जिला में लड़ैया लोग। तो लोग की ये मानसिकता रह गई बा। बाकी आप लोग के का सोच बा कमेंट बॉक्स में जरूर बताइब जा। बिना गाली गलौज कैल ठीक नहीं है। ऐसे जरा जवन बुझाला वो कहेला, लेकिन गाली गलौज ना करे के चाहिए, अपन अपन विचार रखे के चाहिए।